Assalamualaikum. Class 10 unit number first set and function. Exercise 17.1. 17.1. Question number first given write the following set in tabular form. Anyway, question number जो parent given चाहे तो a is equal to set of all integers between -3 and +3. Clear? असां जो टेबुलर फॉर्म में चेंज कंदासीं त a is equal to जे तो बिटवीन -3 and +3 इंटीजर्स नंबर असां केड़ा थींदा 0 +- 1 +- 2 +- अप टू इन्फिनिटी काथां शुरू कंदासीं -2 -1 0 1 and 2 पहिरें नंबर क्वेश्चन असां आंसर क्वेश्चन नंबर सेकंड असां छा गिवन थियल set of composite number less than 11 को नंढा हुजनि ऐं कंपोजिट कनि तव्हांखे ख़बर आहे कंपोजिट नंबर असांखे कहिड़ा थींदा आहिनि जेके पाण बि डिवाइड कनि ऐं उनखे ॿी टेबल बि डिवाइड कए जीअं तव्हांजो 4 आहे 6 आहे 8 आहे एंड 9 आहे and 10 है क्वेश्चन नंबर सेकंड जवाब तो C is equal to X such that X belongs to prime number and 5 less than X and equal less than 13 असां सेट बिल्डर फॉर्म में गिवन थियल हिन सैंपल खे असीं छा चवंदा आहियूं एंड चवंदा आहियूं ऐं हिन सैंपल जो नल छा आहे लेस देन ऐं हिन सैंपल जो नल छा आहे इक्वल लेस देन ऐं हिन सैंपल जो नल छा आहे बिलोंग्स टू ऐं ही असांजो सैंपल छा नालो आहे प्राइम नंबर आहिनि छा नंबर प्राइम नंबर ओके ऐं हिन सैंपल खे छा चयो आहे सच डेट ऐं ही तव्हांजो छा आहे मिडिल ब्रैकेट त असांजी छा सॉल्व कंदासीं क्वेश्चन नंबर तव्हांजे 7 खे एक्स सच डेट एक्स प्राइम नंबर छा थो चए 5 लेस देन 5 इंक्लूड न आहे तव्हांजो 7 प्राइम आहे 7 को बाद में तव्हांजो छा आहे 11 प्राइम आहे 11 को बाद छा आहे तव्हांजो 13 प्राइम है क्वेश्चन नंबर थर्ड जो आंसर क्वेश्चन नंबर 4 D is equal to y such that y belongs to rational number and 7 less than y and less than 17 असांखे जेके रेशनल नंबर पुट करणा 7 लेस देन का एंड 17 का रेशनल नंबर तव्हां हिकिड़ा 8 9 10 11 12 13 14 15 16 बस लेस देन जे दो असांजी फाइनल आंसर आहे क्वेश्चन नंबर चौथे क्वेश्चन नंबर 5 छा थो चए E is equal to Z such that Z belongs to real number and Z square is equal to 121 belongs to integers number में सब जो छा ईंदो जो आंसर बराबर में तव्हांखे ख़बर आहे त -11 जो बि स्क्वायर कंदासीं न त उहो बि असांखे छा ईंदो 121 ईंदो जेकॾहिं +11 जो स्क्वायर कंदासीं उहो बि असांखे छा ईंदो 121 ईंदो त असांजो जवाबु इहे ॿई थी सघनि था -11 बि थी सघे थो एंड +11 बि थी सघे थो जो आंसर आहे क्वेश्चन नंबर तव्हांजो मां 5 हिते थो लिखांव 6
क्वेश्चन नंबर 6 में क्या है f is equal to p such that p belongs to rational number and p square is equal to -1 एंड जो छा है नॉट सॉल्यूशन या नॉट सॉल्यूशन में तव्हां चई सघो था ॿी नाल तव्हां नल सेट जो बि ॾेई सघो था कीअं कंहिं बि शइ जो असां स्क्वायर कयूं न कॾहिं बि उहो माइनस में न ईंदो जीअं तव्हां ॾिसो अब -1 जो स्क्वायर कंदासीं त +1 कहिड़ी बि नंबर पुट कजो पावर 2 रखूं असांजो जवाब छा में ईंदो प्लस में ईंदो नेगेटिव न ईंदो इन जे करे छा आहे नॉट सॉल्यूशन या नल सेट क्वेश्चन नंबर तव्हांजे पहिरें ते कंप्लीट क्वेश्चन नंबर सेकंड write the following set in set builder form. Question number असांखे A given थियल A is equal to set of all rational number between 5 and 6 5 and 6 असांखे छा में लिखंदा सेट बिल्डर फॉर्म लिखंदा कीअं लिखंदा x such that x belongs to rational number and 5 less than x and less than 6 very number question and answer question number second set tabular form में असां given थियल 1 2 3 4 6 and 12 and जो solution कीअं कंदासीं b is equal to x such that x is a positive divisor of 12 तव्हांखे ख़बर आहे असां हिन छा कंदासीं 12 सां डिवाइड कराईंदासीं असांखे साॻा साॻा नंबर मिलंदा वेंदा जीअं 12 खे 12 सां कराईंदासीं 1 ईंदो 12 खे ॾिसो आहे ईअं त जेकॾहिं 12 खे 12 सां कराईंदासीं छा जवाबु ईंदो असांजो 1 ईंदो ॾिसो तव्हांखे ही 1 गिवन थियल आहे जेकॾहिं तव्हां 12 खे 6 सां कराईंदो छा ईंदो 2 तव्हांखे गिवन थियल आहे जेकॾहिं 12 खे तव्हां 4 सां कराईंदो तव्हांखे छा 3 गिवन थियल आहे जेकॾहिं 12 खे तव्हां 12 खे तव्हां 3 सां कराईंदो तव्हांखे छा 4 ईंदो 4 तव्हांखे गिवन थियल आहे 12 खे तव्हां छा कराईंदो 2 सां गिवन कराईंदो तव्हांखे 6 गिवन थियल आहे एंड 12 खे तव्हां 1 सां कराईंदो छा ईंदो 12 ॾिसो इन जे करे असांखे सेट बिल्डर फॉर्म में लिखियो एक्सरसाइज इज अ पॉजिटिव डिवाइजर ऑफ 12 इन जो जवाब आहे क्वेश्चन नंबर व्हाट ट्रायो c is equal to 0 comma plus minus 1 plus minus 2 and up to plus minus 40 ताईं गिवन थियल असांजी सेट बिल्डर फॉर्म में चेंज कंदासीं x such that x belongs to integers number तव्हांजा ही integers number सां वास्तो रखनि था and -40 less than x equal less than x and equal less than plus में 40 ये जवाब क्वेश्चन नंबर 4 तो e is equal to 1 4 9 16 and 25 तो वन सेट बिल्डर फॉर्म लिखता से x such that x belongs to x square and 1 equal less than x and equal less than 5 तव्हांखे ख़बर आहे 1 जो स्क्वायर कंदासीं 1 2 जो स्क्वायर कंदासीं छा ईंदो आहे 4 एंड 3 जो स्क्वायर कंदासीं 9 एंड 4 जो स्क्वायर कंदासीं 16 5 जो स्क्वायर कंदासीं 25 ये तव्हांखे गिवन थी आहे क्वेश्चन नंबर असांजो 4 इहो क्वेश्चन नंबर असांजो सेकंड छा थी कंप्लीट थियो हाणे क्वेश्चन नंबर 3 जी तरफ़ वधंदासीं राइट एंड 5 example of empty set
या नल सेट। असां हिनखे 5 एग्जांपल ॿुधायूं जेके नल सेट में हुजनि। क्वेश्चन नंबर ए असां छा था लिखी सघूं, एक्स सच दैट एक्स बिलोंग्स टू होल नंबर एंड एक्स लेस देन 0 नल आहे, छो त होल नंबर तव्हां सभु पॉजिटिव थींदा आहिनि, 0 कोटी हेजे तो 0 खां घटि ॿुधायो माना माइनस में ॿुधायो, माइनस में असांजा होल नंबर थींदा ई न आहिनि। क्वेश्चन नंबर सेकंड चए थो बी set of boy student in girl college। ॿुधायो त गर्ल छोकिरियुनि जे कॉलेज में छोकिरा हूंदा कॾहिं बि न, इहो बि असांजो छा आहे नल सेट आहे, हीअ बि असांजो नल सेट आहे, या यानी कि एम्प्टी सेट बि चवंदा आहियूं असां। क्वेश्चन नंबर थर्ड सी जो नालो पढ़जो असां, x such that x belongs to natural number and 2x plus 1 is equal to 2। कॾहिं बि न थींदो x असां जेकॾहिं नेचुरल नंबर पुट कंदासीं त जेकॾहिं हीअ असांखे 2x प्लस 1 मिलंदा, x असांजा नेचुरल नंबर छा आहिनि 1 2 अप टू इन्फिनिटी, x जाए त 1 पुट कयो 2 थी विया प्लस 1 इज इक्वल टू 3 थी विया, हीअ असांखे बराबरि थिए थो, कॾहिं बि न जेके 2 पुट कंदासीं 2 टू द 4 थी वियो प्लस 1 इज नॉट इक्वल टू 2, असांजो छा थी वियो हिते ही थी विया असांजा छा थी विया 5 थी विया, हिन साइड असांजा 3 थी विया, हीअ असांजा 5 थी विया, त माना कॾहिं बि ॿिनि जे बराबरि न आहिनि, हीअ असांजो सेट छा थींदो एम्प्टी सेट थींदो। क्वेश्चन नंबर चौथों छा थो चए, a is equal to x such that x belongs to real number and x square is equal to -1। तव्हांखे ख़बर आहे कॾहिं बि कंहिं बि शइ जो स्क्वायर कयो उन जो जवाबु माइनस में न ईंदो आहे, ऐं छा आहे या नॉट सॉल्यूशन चयोसि, हिते असांखे छा थो घुरे एम्प्टी सेट, इन खे तव्हां एम्प्टी सेट बि चई सघो था। नंबर 5 a set of women president of पाकिस्तान में कॾहिं बि असांजी वुमेन प्रेसिडेंट न थिया आहिनि, जेकॾहिं इन खे असां छा चवंदासीं एम्प्टी सेट। क्वेश्चन नंबर तव्हां टे बि छा थियो कंप्लीट थी वियो। क्वेश्चन नंबर चौथों, क्लासिफाई दी following as finite and infinite sets। क्वेश्चन नंबर असांजो फर्स्ट गिवन थियल हुआ, चए थो सेट ऑफ एशियन कंट्रीज, चए थो एशियन कंट्रीज ॿुधायो फाइनाइट आहे या इनफाइनाइट आहे, ये असांजो फाइनाइट आहे, छो त असां इहे कंट्रीज काउंट करे सघूं था। क्वेश्चन नंबर सेकंड छा थो चए, सेट ऑफ ऑल दी मेडिकल यूनिवर्सिटीज ऑफ द वर्ल्ड, पूरी दुनिया जेके यूनिवर्सिटी आहिनि उहे बि असां काउंट करे सघूं था, इहो बि असां छा में थो चइबो आहे फाइनाइट में चइबो। क्वेश्चन नंबर थर्ड, सेट ऑफ ऑल ऑड नंबर लेस देन 5, ये भी असांजा फाइनाइट आहिनि, छो त असां ऑड नंबर लेस देन 5 असां छा था काउंट करे सघूं था। क्वेश्चन नंबर 5,
पहिरियों ॿियों टियों चौथों चौथों हाणे कंदासीं। क्वेश्चन नंबर 4 असांखे छा गिवन थियल आहे, set of all real numbers between 6 and 7। त जेके रियल नंबर आहिनि असां उहे काउंट नथा करे सघूं। 6 एंड 7 जे में इनफाइनाइट हूंदा आहिनि, इहे इलाही नंबर हूंदा आहिनि। क्वेश्चन नंबर 5, सेट ऑफ ऑल इवन प्राइम नंबर। तव्हांखे ख़बर आहे इवन नंबर कहिड़ा थींदा, असांजे पी सां डिनोट कया वेंदा। 2 को थींदा 2 3 5 7 11 अप टू इंफिनिटी। असांजे इवन में इन में हिकिड़ो ई आहे, सिर्फ़ु ओनली 2 आहे। इन जे करे असां इन खे छा चवंदासीं, फाइनाइट कंसीडर कंदासीं। क्वेश्चन नंबर असांजो चौथों हिते कंप्लीट थी वियो।